बताओ भैया, कहल जाला खीसा में कि है घी देत घोड़ा नरिया एकरा के है बढ़िया ले ले ना पानी है चलावत है ना त ना खाती है केतना एकदम को नहीं लिया आई देखा है राड़ी है डाल देल अपना दम है चबा के गदगद केतना आराम से है बैठ जाती है। तू बड़ा है खेलकड़ वाली बतावा हो हमर सर नहीं हाल रे सुख सुविधा का हमारी ए हीरा गोल लगाता नहीं है बाबूजी। आई रे बाबूजी बाप कहां ले गुली रे? अरे बाबूजी बड़ी भारी बटे। अरे कौन है दिक्कत भइल रे? आइए बाबूजी। आई रे माई। अरे चुप रह रे चुप रह रे। अरे चुप रह रो मत। आइए बाबूजी हमरा के मारे के पिटिया लाल कइले बड़न से हो बाबूजी। कौना सरवा के बोल हो गेल रे? आय ना हमर नामवा धइले हई। हमरे नाम धुरंधर आ जहां जाई ना हम उड़ा देई ना बवंडर आ ना होश में होई ना त करवा दे जेल के अंदर सर लोग। बाबूजी ओकरे पे लागल बड़न स जल हमरा के 3 दिन लेके बाड़ी में बंद कइले रहलन स कैसो खोल के बाबूजी भाग के आइल बनी अब जुआब ना जाई। बताओ हम का जननी सरवन के हम जनी केतना है बढ़िया हमर लड़की के परिवार मिलल लेकिन दम साला उ बीमार मिलल ओकरा अंदर देही में बोले ना हम ना जाइबे बाबूजी हम भोले जहर मारू खा के मर देब लेकिन अब हम ना जाए। अरे तोर बाप अबे जिंदा आ देख ले बहनी के कतना बल है सरवन के चलम ना तो ओइ जे बहनी के कहत है ना अगर जेल में डलवा देनी ना तो हमारे नाम धुरंधर हम फेल कर देबो हंजना के। अब बताओ हमारा केतना है सोना लेखा लड़की का है दुख देले अवसा कहत है सर जहिया धुरंधर के रेंज में आ जाई बजा वही दिन होश में हो जी बजा। चल आई उठ पहले घरे चल। बाबूजी हमरा के काजू किशमिश लिया द तनी घी में लिया द आ तनी दूधवा में डाल पियब नु त तनी हमर जाना जी हमर डोलल नहीं खे जात। चल आई तोर माई ले पहले कहत है ना के करा के हरदी गुड़ द से पहले। आई हो दादा उठा ला बाबूजी। बतावा है हमर दूबर पातर लड़की के है मरले हवा संसारवा करेजा में हमारा खून जमल है। चल तोर माई घरे ही है आवत है सारा बड़ा जमल सभी कटिया न कुटा जाला त आदमी कहे ना धनवा चौरा किनी करता ई कड़ी बा हई बा हौ बा। हां अब हतनी लेके बिनाई त कातना बिनाई जा तनी कह मम्मी से मम्मी जी एक बार धनवा धो देही जा काहे से के अथु भइल बाटे न त मिला के बेच दी हौ वाला धनवा कुटा दी। माई ए माई अब लगता नहीं हो बाबूजी माई कहां बिया केजन कहां गईनी आहिरे कहां गइली बुढ़िया रे? बाबूजी जा द्वार पर बाबूजी भाई ओकरा घरे ना रह जला ना लिया के आवत है वो बेचैन हिया। ये बाबूजी हमरा के बड़ी मार मले बान से 3 दिन से खाए पानी नहीं कर सते चाचा। राउर ठोठवा कम रहेला जी। हां नैहर में त हमरा के बात से ना लेबे देही ना आ वो जीगवा रो मरा गइलो खब। हां हमर तो विश्वास नहीं के ओखर ई का कहता रो तारा विश्वास से कहियो तारा के दुख जड़ देले बानी हमारा के का दुख में तनी मनी तारा के एक दिन धाते काम धले नहीं तू त पचोर गावे लगलू दुख का हमरा के देही आ जब ले राम जी हमरा के दुख ना दी के रोवा दुख देही हमरा के रोवा आ बताई जा राम जी हमर भरले बना तनी से हल्दी पीस के छापला तो पिठिया पर घाव लगल बा। हां इहे पूरा हमरा काम लागल बा रोवा कुटा के आई रोवा के हम एजिगा मालिश करी ना लइका फैका ने त बांझ पहिला आदमी बना पहिले जब बांझ पहिला रह आदमी त बात अलग रह अब के बात अलग रह। आय हो माता जी हमर लड़की आके जे रोवत या बिलकतिया तू हे जे चाहत धान फटकत त नहीं पानी ने दे बाजे ना बाजी मम्मी जी ठीक नु राउ लड़की के गलती बाटे नंदोई जी हमरा के फोन कर ना पिठे पर से हाथ हटा लेता का उला रे अरे पिटिया नतिया मार आई हो रामा होय हमर बाची के नतिया मरले बउए केतना हो और बाजी हमेशा मराते कुटत रहता नी है कोठवा कम बाटे आ हे का तार भाई बाप खइले बनी हो तू काबे ले कहता रु कि होसे न होसे न का कावना के का खइले बनी असली रूप में बोला ना हमरा के तो बतियाई मत रहुआ ना तो एको बाकी ना छोड़ो तहारा पे परत नहीं खे ना ऐसे तारा बुझात नहीं खे परी तब न बुझाई त जी जिंदगी भर पढ़ते रही यार हैं अच्छा तो चुप रहो त तोरा हम पानी ने पियाओ त ना हाय बतावा एने तनिया काहे के मरला सर रे कहनी कि तेल मसाला नहीं खे ठीक नु जा के लेके आई
आप तो हमर लइका के तर तेल मसाला उड़ा गइल काहे टूट भी दोरा तर हम त इहे तार देख के परेशान बनी काहे हो एक के बिना बोलावल आइल बनी यही तो ओठ भी दौड़त है अपना नैहर आइल बनी हां नैहर आइल बनी बन में खवाली एजे रह जाई का एकर माई बाबू नहीं खे त नहीं बोला बिना माई बाबू के बिया तेल नहीं खे सही में बताओ दे झूठ नहीं बोला जाई लेके आई एक पापा फोन के लेना कर आज पकौड़ी छान के खा लिया जा आज पकौड़ी छान के खा लिया जा तर के लिया होता नहीं दी के करा खाती कमाता ना के करा खाती ना कमाता ना जब बाल पकौड़ी खाई ले इनका के मारी का रे माई मारी का जो रोका बार के देखत कहता नहीं वन टोन बोला तारी कबेले अच्छा तो चुप रहो का झगड़ा तू कर तोरो उठा बस सटेला ना हैं चल पानी नहीं पीता सामान लेके चलता अंदर पेठा लिया बता लिया कर 2 लोटा पानी पी लिया ता रुक लेके आवता नहीं जल्दी लियो जल्दी हां तने यही में का ए सनेवा का कहां करताइस रे इतनी रखिए उठाता ना आई हो भगवान जी अरे देख रे होने हसुआ बारे कट जाई रे हटाओ आई हो राम जी ई को करत रे माई को करताइस रे तोर बुद्धि नहीं के घर में भौजाई भी करी ना का कराइल बड़ी खटावास लेवे आइल बड़ी हां तू काहे करबी छोड़ दे कोइली है वो खाना तो उहेनु बनैली है त करी नु मैं करी तू काहे करबी तू बे आराम कर तोर आराम करे के बेरा आइल बटे जान जो अरे कन्या जहां तोर बियाह में माई ठीक कर दिया ओ जो उन्होंने तो भाई सन हां एगो भी छोट भी पागल हऊ हमारा से ले ल हमारा से तार गुरुआई नानी हमरा से शिक्षा ले ल न त ससुरा में बास ना आजकल के सास ननद लेवे देता सन जान जा हां अपना सास के जन जो कूट के आइल बनी आ ननद के त छोटे कबार लेनी जान जो हां तो के कहत रे कि हम ओकर त बरावनिया काटे के फेरा में रहे लेकिन धराइबे ना कारण त उनका ससुरा में उनकर त लूजे आ लंगर से बियाह होखित जान जो हां धराइबे ना अखियन कर भड़का देते दाते काट के अच्छा ये सने आवा जान जो ससुरा जाई है त 12 बजे सुता रही है जान जो तोरा के जैसे ही यहां सनु दरवाजा खोलावे लेके ईटा मरिए मुंहे पचक जे कोन डरे तोरा से ना बोली हन जान जो अपना ससुर के एक के दिन त मरले बनी ईटा से के नती उवाल दे हमरा से सोचा ना भइल हां जान जो सने हमा ऐसा ही करी है तो अब राज करबे रानी लेखा जान जो तोर फील होई हम लिख पिटे लगिन से तो पागल हऊ पीट दिया से दू चार थप्पड़ धरई पुलिस केस कर देम ना अरे पुलिस के सुन हमार बात जौन तोरा के एक थप्पड़ मारता ना ओकरा के दांते धले ओकरा के लाते मार हाथे मार मरद 4 थप्पड़ मारी मेरा एक थप्पड़ मारी नु त नती के समाज में बतियावे के इज्जत खत्म हो जाई कोनो कदी के रे नती तोरा मौगी तोरा के मरले बिया तोर पतोहिया मरले बिया तोर भौजैया मरले बिया हम सब बात ये दिए याद रखे जान जो ननद के त 3 में 13 में गिनती मत करी है जान जो हां हम त अपने ननद के बड़ी मार देनी 3 बार रे सने 3 बार 4 बार मार देनी जान जो हां जो जीजा कर कुछ कहले ना ओ नतिया के त ठेके ना देही ना जान जो चुपचाप देखा तो रहलन ओ हमरा भी अब की बार नु नतिया पटीशन ले बटे सने हम जान जो अपना बहन के छोटा अपना बहिनिया के हमर छोटा के पकड़ले रहे ओकर बहिन ओकर माई मार हाथ पकड़ ले बिया आ जान जो ई नतिया हमरे गलती देता ना कहता कि माई बहिनिया के मारी तो हमरे गलती देता कहता ठीक कहता उसन ई ओही में के बिया ठीक कहता उसन ओही में के बिया मरले बनी नती के हे में लड़ा देले बनी हे ई जो कपरे पर फुट रहे कि ना फुटल नहीं के डील ऊपर आ गइल बटे फूल गइल होई तनी फूल गइल बा हां फूल गइल बटे चल अंडा खइबे चल तर अरे बापू बा आई हो अरे उठ रे अरे बुढ़ा गल बा अब की बार मार देले बाइसन रे 1 लाख मार दस पिठिए में बताओ यही बापा हमारा लड़की के सरवा मरले हवसा अरे तनी ए महाराज गोड़ मत लगिए जा त का लगी का नहीं है जा का रखल मेहरानू आइल बिया हमारे जू मेहरानू कौना लुरिया पे आइली कोना लुरिया पे आइल बिया ए महाराज कहिए कोनो बात के समझत काहे नहीं जरूर सबे मन त करत ना निकाल के रे फलवा मार दे खोपड़िया साथे सब खत्म हो जाओ बतावा भैया हमारा लड़की के जब ले मरले अवसना हमारा करेजा में है खून जमल है तनी हिसाब से बोली अरे हमारे नाम धुरंधर जहाँ जाई ना आ जला बवंडर आ हम कहा तई होश में हो जाना त कह देब जेल के अंदर सुधार जइबा धमकी का देतन हां त धमकी हमार लड़की के मरले हवा जा अपन लड़की के ना हाल चाल पूछला नहीं कैसे का कहले रहे आइल हम लिया जाए अब बताई महाराज कही का चला भाग मां फोड़ दे कपड़ा नती उतार जान जा ऐसा बेटी के रखल तार बहिन हमर छोटा भइले रहे
त हंसत रह कहत रह मारा सन अरे तो तू कम रहीस ओकरो के त दांते धइल ही रहीस। मैं यही सरवा में कमी है हमें के दामाद ना हम बाबूजी तू ठीक कहत रह करे में गलती बा। लड़की कही मार के हई पूरा हई पीठ लाल कर देले हवसा। पीठ लाल लइका भइल उ अब हम जानते नु कैसे लाल भइल बा। कैसे भइल बा बताव। अरे का अलग अलग कोई भी दामाद धनिए गांव के तोरो का। अरे बुढ़िया ए बाबूजी तू भरावा तरह के हम उठाई ये डंडा। तोहरा माई का माथ बनवाई घर में बिलिया नहीं रे। गोड़ ला तनी तू कैसे लह खुश रह तू कैसे लह कैसे? आई हमर बेटे के मारे में तेरा लाश नहीं तो तमाद जी काहे लक बड़ आई तार पाव पकड़ ले बनी मन कर दे तार ईटा ले कपार फाड़ दी। अच्छा त ई बताई जा कि खालसा गलती हमरे में बा इनकरे में गलती नहीं है। नहीं तुम्हारे में गलती नहीं है हमारा बेटी में सारा कमी है तुम्हारे में तो कमी नहीं है। हम तो उस समय समझले रही कि नहीं हमार दामाद है दामाद काहे लक बड़ दामाद काहे ना मार के कपड़ा फाड़ दीजिए जैसे हमारा बेटिया के पिठिया लाल भइल बा वैसे तार लाल कर दीजिए दन दा हम हुर दी ई दामाद हड़न अरे दिया ज्यादा मैं रोए लगला रे मार देली कारी लाग गइल कारी ये डंडा वाली। कस के लगला तनु ठेकबे कइले तो काम कुछ करी ना कब बोल जी ए तो भाग आवेले तो हम घर के लिया जे कल से आई ना काहे मार देली रे बीत तो जुगावे नु बोल ना पर हमार माला लड़की अब ना गुसिया ने तन ठेकुला तो जा दे जो हम जाते नहीं मोरे काहे के मर जाता नहीं चली घरे पानी उनी पीली पानी उनी पी तू भाग के आ जाता इस मार मुर के आवता इस हमारा पे सब देखी हम लाता जाइबो इस शर्त पे हम कम उठ तो उठे के बा हम कम बैठ तो बैठे के बा कहे के बा माई बहन के मार त मरहु के बा छोटा कबार के। हां हम लड़की ठीक है हमार लड़की सही तबे जाइब ना त हम जाइबो ना। ए महाराज जी आई सब ना ई तरह के जगह चक्की पीसब ना चक्की पीसब निक बुद्धि सिखावत नहीं जा। हां हम लड़की ठीक कहतिया तहार के देता तो हनी के तमाजा में हम सब कि हमार लड़किया पिटाई लिया आ सही रात बेटा के संगे हम करब जाके नहीं हरवा त निक लागी तंडा। ए भाई भागा तन घर में भागा भागी तू जाबो कि ना चला जले त चलो चलो जी हाटी ढेर हो गई ठीक नु चल बुक ना आगली तक त ई रहे कि त हम रहब न त भेंदी जाना गोरे आइल बिता रे गोरे। ओ ये भगवान देख ले केतना ही बतियावत है बढ़ के ना बतियाई ना अब हम का करी ओकर मुंह खुलत है वो देखा देखी हम करत के नियो के नहीं तू जो रह जले हट जो जाके ओने मर है जो हमारा घरे दुआरे मत है लिया के जाई अपन ही बेकत के जाई हटिए जले। हां बाबूजी तो हमरा कहती तू हूं मार गइला तू हूं हरिया हाँ, गइला तो मरिए गइल। हां जा हमर झोला से कर लिए हम जाइब अपना ससुर ना रहम अब जा। बार बार है जब भाग के आवत रह को घरी तोहर बापा देखिए जा तोहरा के तो के कहत है बार बार शांति लगा के ओ जे रह ओ जा वहनी के ही बापा चढ़ के रह हमारा दुआरी पे आवे के ना तो के 3 कट्ठा खेत बुए हिस्सा पे वो ना मिली भाग के आ जाती है तो बताओ कि हम जन्मा के पछतावत है बताओ तोर को घरी बुढ़ौती स्थिति में हम देखब तोर दिन भैया चली जी जाई बेगवा वाले के हमर चल चल सुना पर चलो जब राजस्थान कमा के खियाए त हई नहीं के कमा अरे तो कमात तो रही अरे कतना ही हमारा अरे कमाल महाराज जो बात तू है। कमात रही दिल्ली लेगो रही अजानी की रूम मलकिनी के धोके झोटा नीचे बिक देलस हमी के ना दूल्हा हमार दिन के भागे पतोहिया के सही कहती है भैया आज यहाँ कहीं पटरी खोल हां दे हां तू त पतो रखा ना भइल बड़ा हम त कह तू बात कर ना तू बात कर हमार लड़की ना है कौन बाप कहे तू ना हमार लड़की ना है के का लड़की हनी बता दा मैं वही पप्पा घर चल जाम के का लड़की हनी बोलो तू लड़की- बोलो तू हमर तू ससुर हमार ना पार घाट लगा सन चलो चलल जाओ और कलिया कहीं घरे न जाई इज्जत बिगाड़ के अरे ना बाबू हमनी इज्जत जान एते भइल बड़ा तू इतनी से हां अपना मन के भइल बड़ा आता बिगाड़ दे आवे जे घरे और तोर को बतावत है यार देखो तेरा बूढ़ा के कैसे धोती झर चलता चल माहौल गरम है एने चल छोड़ हटा बेगवा लेके अरे चलो छोड़, अरे बात नहीं है। नमस्कार प्रणाम हम निकिन सिंह हमने के अपन टीम बाटे ही हमने के पारिवारिक वीडियो वाला वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा और हाँ वीडियो की ये संदेश रहला कि नैहर में भाग के ना आवे के चाहिए कोनो इज्जत ना मिलेला जन हमने के कही नहीं है वीडियो के माध्यम से एक से ये संदेश रहला कि नैहर में कभी भी भाग के ना आवे चाहिए। वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा सब शादी विदाई अगला वीडियो फिर से मिलिए बाय बाय। नतिया बियाह भइल देवर के त मार आदमी अगर रही कि गोतनी आई तो दोनों गोतनी मिलजुल के खाए के बनावे के लेकिन वो काहे के हमारा किस्मत में कहाँ आराम लिखल बाटे हमारा लगता जिंदगी भर करही के पड़ी आय आवते आवत गोतनी के देखा नसीब का तना तेज बा कि नौकरी लग गई तो गोतनी के सब कोई हाथ पर ले ले बाटे अब का अब रुपये के आगे कुछ लौकता ये कौन है हुआ काहे जी अरे देखो तो वो
वो तो जाते बिया आई हो कहत जाए के बबुआ जी हाँ कहत तो काहे के हमर जहाँ मेहरारू रही तहाँ हम रहम ना अभी कितना दिन बियाह कैला भरे तो हम अरे जरा ही छोड़ के अब ये बताओ इहे बतिया हम आजी तो भाई ए खातिर परमिशन एकर पापा बबुआ के देले रहन कि जाए द घरे खेती बाड़ी होता टे सब कुछ होता बाबूजी बूढ़ा गइल बा न तो बबुआ के भी नया नया बियाह शादी भइल बाटे तो ए जिगवा रहत बाटे तो अब मेहरारू के पीछे पीछे लगी हां उहे तो हम कहता नहीं केहू का कहियो निकला कि जीजी का आदमी का कोई हन आ जी का आदमी का कहियन आई बताव अगर ई चल जाई तो खेतियो बाड़ी करे के आदमी चाहिए बुढ़ौले कितना होई खेती बाड़ी हम कितना करब पाइप हमारा से ना नु बिछी उहे ना नौकरी बाटे एक दिन के बात नहीं है ना कि एक दिन गई ना 10 दिन रहना 15 दिन रहना आ गई ना आय जिंदगी भर के बात बाटे ओ जिगावा नौकरी आज होई आज खत्म होई हम तो करने वाले बातों करने वाला ना होई तो ना होखेला ओ जले जट इथि करवा दे टाइम लागेला मम्मी जी 3 साल 4 साल नौकरी कइला के बाद होखेला अब ना होई हां तब का ओहो नहीं के करवा तब का हम करे हम कनी के हम का जानत नहीं पड़ल हवा उ त नैन हरबे लाजे ये कहाला लाजे बसुर बोलत ना भाव सवादे भवा छोड़त ना उहे हाल भइल बाटे उले जात न बिया जी तू भौजाई हड़ू तनी कने के जाके समझाइए त कजन बोल लइका के समझाई त मान जे ओकर बल दिया हम ना समझाई बे इतर गोतिनी 7 फीट दूर रहे नी त गोतिनी से जाना तनी हम कहब त तुरंत कह दी कि हमर के देख के जरूरत अड़ी इनकर मर्दा बाहर रहत त सोचत अड़ी हमरो मर्दा दूर रहो हाँ होई कुत जबाना का करबो बुढ़ावो खिसिया त बुढ़ौले कनी त बुढ़ाव कहतन जा कह अब हम कहबे कइनी ना के तो ओहु खातिर बुढ़ावो खिसियन गरियावत लन हमरे के गरियावेलन केहू गलती करे हमरा खाए बनावेले बहारल झारले फुर्सत मिली तब ना हम कुछ कहब हमरा कुल विषय में नहीं के पड़े के एकर पापा कहना ह कि ओहनी के दुनु बेकत के अथु बाटे अपन ओहनी के समझ दिया माई बाबू अभी बाना बोले खातिर तू मत बोलिया हम ना बोल कनी सुन ना ज्यादा जाती त हाथ ना दे दी तिलौआ चूड़ावा में ले काट के दे दी ठीक ना चूड़ा तीता गेल बाटे चूड़ा कहाँ बाटे तारे फाक जते सन हो जा कनी कुछ खाए पिए खातिर के चलते तो ट्रेन में खातिर कुछ बनबो करे कनेवा रूम लेके रही कोनो घरे नहीं के रहे के हां हां अभी रूम लिहन कहत रही उनका गांव में 10 किलोमीटर दूरी पर बा हां त जाए तब आदमी आवत जतना रही लेकर जाई है ना अभी नहीं घर से सब कुछ ओकरा घर में आ जाई चल जाई त ठीक बा कने जाए तब जा तनी का करे हमर त बुझाते नहीं के लाज लागत के जीवन छी अब का आर तो जात नहीं ओकरा के समझाई तू त लइका के समझाई तू हम लइका के ना समझाई ब्राउ मातारी समझाई हम तो कहब के हमारा ओरी से घी के डिब्बा बाटे होती में एक हाथ घी दे दे अपन दाल रोटी में सान उनके खाई आया मां का अचार में मांगा हां दे हां अन्ना जी ने साथ से अचार ना ले जाइए अचार मत दे सब कुछ दे दे अरे तो कोनो घरे जातिया उठी पे डेरा दूरी पे जाला ना रहत डेरा पे जाला तब का ठीक बजाई दे हम जाई ना ठीक दे दे हम चलो मन तू काम कर तहरा काम के अलावा कुछ नहीं खेल निकल जिंदगी में काहे रहो नहीं की मानत बताई हमरा के एकदम पानी पानी को के रखी को देता नहीं रौरा हम सास से ले जाता नहीं ससुर से ले जाता नहीं रौरा के लाजे होया नहीं के बुझाता टुकी की देखो हम सब सामान सरिया ले बानी आ एगो बात सुन आखिर रोजुक जइबू रहतरू त तारा एगो नौकर के काम लागत नु अच्छा ई हम तार सब तार साड़ी फीचम लुगा फीचम माने जौन कहबू तौन हम खाना बनाइम झोड़ा झाड़ू पोछा सब करम तारा के तेल ता सब रौरा हमार पति परमेश्वर हनी हमारी कुल धर्म बनाता रौरा कुल धर्म कर्म नहीं खे तो हम बात नहीं तो एकर ही मतलब थोड़ी बोल के सास के गोतनी के अपना मर्द के अपना लात के तोरे दबा के रखब हमार उ संस्कार नहीं खे देखी रौरा मम्मी जी के साथे रही फिर मम्मियों जी के तो कोई देखभाल करे के चाहिए नु ना ना हम तारा संगे चलम त चलम तारा लिया चले के पड़ी कसहू हम मानम ना या पड़ी एगो बात सुन ल काहे रौरा बताई अपन रोवत नहीं करो के रोवावत नहीं रौरा हम हमरा ढेर रोए लागम नु ठीक लागत बताई रौरा रोई तो हमरा अच्छा लागी बताई तू हमरा के छोड़ के जा तू रखले बारू का ओय हो राम जी कुल का कहतानी जी रौरा ना तू हमरा से प्रेम नहीं को करत तू हमर दिल तुरल चाहत रू ई के कहता कि रौरा से हम प्रेम ना करे रौरा से हमर संसार बाटे चल हम तोरा संगे जा रहम त है रहम का मम्मी जी आ जाए दे करे के लिया के जा हाथ ना रोवत हुए ना देखो तड़ू कैसे करत हुए लिया के जाता मम्मी जी बताई घरऊ तो खेती बाड़ी होत नु बताई कैसे बाबूजी अकेले करब जब एकरा बुझाते नहीं के एकरा लाज लागते नहीं के तब हम का करी हैं हमार नु इज्जत जाते हुए केहू का कही तो मौगी के संगे संगे पीछे पीछे लागल रहेला
एकर ई बुझाता तो बूढ़ बाप बाड़न, खेती बाड़ी कैसे होई कैसे ना, माई पैर पे बिछावे जाई, गहूम पटावे के इति होई, धान के दिन आई तो कैसे कैसे आदमी करी। ना हम चलम, हम जाइबे कर। जा दलिया के जा कन्या चरवा चरवा धैलू देले रहनी जवान धो देले बनी मम्मी जी। आ बड़ के घी के डिब्बा देले रहलियो धैलू बाबा। हाँ धैले बनी। हाँ तो जा बढ़िया से रखिए, फोन करिए, पहुँचिए तो ठीक ना। मम्मी जी पैसा दे सही मिली नू, वो सही नू हमरा के थी करम खाद बीमा खातिर हम पैसा डाल देम हमरा के। ठीक बताई यहाँ के रहत, यहाँ के सोचत नहीं कि यहाँ के कुछ घरे कमा करती तो हमार पैसा आज बाटू तो कहीं जगह जमीन नु लेती जा हमनी के। बताई यहाँ के समझत नहीं की बात के, काला पकवत तू कोई के रख ले बाबू, ये कुल हमार धर्म करम बटुए। बताई इनका इहे बुद्धि में घुसल बाबू, इनकर मौगी अकेले जाई तो भाग जाई, देखी तो केनो लेके चल जाई। पहले ही बताई इनका ई बुझात रहे, ई नहीं बुझात सर से दू पैसा करने हुआ कमाती है, दू पैसा हम कमाईम तो घर परिवार हमनी के बढ़िया ले खुशहाली ले चली। आय बड़का ई बतावा कनिया, बड़का गोइल बा बाहर कमाए तो ओकर मौगी भाग गइल बे तो घरा में बोला ही भी करते भी धरतिया। एकरा ई बुद्धि बातन की, एकरा दिमाग में तो भूसा भराई बा। चल चल ठीक बा मम्मी जी, गाड़ी ना मिली हम चलत नहीं। ठीक बा जा बढ़िया ले जाई हा, ठीक ना। ओ नी दादा चल गोल लागत नहीं। खुश दीदी रह जी कहाँ भगवान। बनी? ओनिया बिया बैठल बिया, ओनिया कलवा ओरिया बर्तन धोत लइया त का जाने का करत लइया। चले आई देखम तो यहाँ के काम लगवा देम, कहीं दू पैसा यहाँ के कमाईम तो हमनी के ठीक रही नू। ठीक बा का करबे भगवान जी, केहू के बेटवा निमन बा तो पतोहिया ना, केहू के पतोहिया निमन बा तो बेटवा ना। पतोहिया कहते भी वो समझाते भी आई नतीव के भूसा भराइल बुए दिमाग में, इनका निके नहीं खेलागत। मेहरारू बिन 4 दिन ले मेहरारू हो तो मेहरारू वाला हो गल बड़। जा आई चली चली जल्दी आई रवा का अपना जीद पे एकदम अड़ गइल बानी, हमनी के मरद मेहरानू जाई जीद के पे बाजार अड़ करे। गइल बानी अपना। चली बाजार करे दोनों आदमी जाइम जब तक सामान चीन चीन के नु लेम जा। मान ल कि आलू सड़ल रही त तू कहबू कि ना ई ना लियाई दोसर लियाई, कोबी अगर एने ओने हो ना लियाई। हां ओही चीज सामान किनम जब तक बुझाई ना हमनी के। कहनी लेखा कतना है गाड़ी हम खड़ा कर देम। बोला बोला तनी बाबूजी। अरे आई खुश रह। आई कहाँ तू जाता रे? गोला तनी। अरे तू सरहू कहीं का गोड़ मत लगा, तू एकरा है संगवा कहाँ जाता ले? ई नहीं नौकरी में हिया हो जाए के जाए दे तू। अरे कहीं ओ जुगे साथे रहम जा हमनी के दोनों आदमी। नहीं औ मैं है कुल भैंस गरु है सा बताओ है के देखी घरवा त काहे दू गोबर काढ़ी हम तो कहबे कहनी है कि रौरा रही घरे बाबू। ऐसे कैसे कहत रे? ऐसे कैसे कहत पधार में काम रे? ऐसे मत कह, ऐसे मत कह, घरे हो गली के बात कर। अरे सरहू कहीं का सुधर जा। जात भौजी। हां जाते जा हमनी के दोनों आदमी जाते जा। तू हो जाता हां हम जातनी। कुछ पैसा दे के जा। अरे पैसा अरे नहीं के बाद सारा पैसा पैसा के लगल उस ओकरा है तंचो है ख्याल है कि आई बाप के छोड़ के जात मैं घर में काम बिला। अरे तू ना बतिया समझबा नु नहीं तो तोके ना जाए का काहे ना जीव हम जइबे करब। ए चला हो जाय दी कबे से यहाँ के कुरु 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 कइले बानी, यहाँ के देख लेम दू चार जतरे पे हाला गुला करता। चल आई ये सरवा ही पड़वा ही मेहरानू के चक्कर में ही खालसा जात तोर चली जी पिछवा कर लुगावा धक्का ही झूलल चल जा तू। अच्छा से पढ़ हम लिख हम ठीक बा। पैसा दा पैसा कहले भाई इस गाड़ी भाई, में। ए रुका ना तू मरते का बीच में अथी कर लगला। एके जाए हम ए गाड़ी चला हो चला ना हो चलो कहानी को हाल देखे ना। पप्पा जाए सर बाबूजी तोहरा लेखा लइकन के कहिए अरे चलो ना चली मन तो करत था सरवा के मार के जे होश में कर दें। अरे रुक जो रे राहुला बतावा ई मेहरानू के आई पीछे पीछे डोरियाल जाता ई बाप के मुआई बुढ़ौती में। अब चिल्लाइला से का होए? चल जल चल बतिया मत भैया ई सरवा ई हमर लइका ना ई मौगा हो गई। हम तो जन्नी के एगो हमार बाघ लेकर लइका है पैदा ले ला। बतावा ही मेहरानू के पीछे पीछे है डोरियाल जाता ओकर कौन काम हो जा गोइला के आवत है ना तब उनका हम समझावत है। काम न रिया तड़ा आई अब तो गोइल उतना समझौला के बाद में समझत हुए कुछ वो। ये तोहरा माई का माथा बानो कहीं का तू ही मैं बिगड़ले है ओकरा के। हाँ हम तो तोहरों के बिगड़े बने तो चिल्लात चला। काहे ना ओके समझैले है
समझाइनी ना समझाए मन के बा लइका बा तो घोर के दवाई हो तो पिया देही। अच्छा तू ही बताऊ संगे संगे हई जात हो कर आ गांव घर में का कही रे कि मौगी के हई पीछे पीछे हई गोइल है काम ना है घरे। कनी ना कनी अरे खेती बाड़ी कैसे होई तो कहते ते नहीं खीस बाबू नहीं खन उ ना करी हन हम ना रहम हम मेहरारू छोड़ के हमारा निक ना लागी। तब बताओ दिन पर दिन हम ही जवान होते ना। हाँ तो जवान नहीं कहो तो होइबे नु करी मैं तोरी तोरा में मजदूरी कमी लगा है के। तू ही का जन का खा के ओके पैदा कइले है। का खा के पद ना तोहरे जुगो जबाना बउए तोहरे निहन त केनहु ले आवत रह त चार लात देत रह जवानी में आ बुढ़ारी में तारा मुंह है आवत दाया आवत हुए। अरे तो हम तो सोचत नहीं कि हमार लइका हो लइका उ लइको ले हई बह गइल बही गइल हुए बही गइलो का अपन बताओ इतना हई काम पड़ल ह अम्मा हई छोड़ के हई बाप पर गइल ह घर के एको काम ना कर मैं तू ही खटी है। हाँ तो खटबे नु करम हमारे बड़का पेट भइल बा हम ये कुल खाते बानी दिन पर दिन तू ही जवान होतली एकदम पूरा पहलवान होतली। चल खइबे नहीं बना ना हम ना खाई जस काहे का हम खाई खा के जा हमारा पहलवान बने का चल खा के चलो सरसोईया के पतैया के तूर के कुल लियावल जाओ जा सा घर के मैं काम बिला जाओ हमारा अब कोनो चीज से मतलब ना। चल खाए चल जो हटे जले हमके खाए के ना तोहरे में मैं कमी है बतावा वो के हई भेन देले हिया मैं एकरे सिखावल पढ़ावल। हाँ तनी सा धान दर्शनी देखे खातिर रखले बानी मम्मी जी आए बिया खातिर रखाला खूब सुखावा के कन्या का जी कनी बिया खातिर इतना सुखावा के धान रखाला कोहा तनी बांध के भूसा में डाल दी जे पड़ी तो हिए ना। अरे निमन धनवा नहीं के बुढ़ाऊ खिसिया तलन कहतन तो काहे नहीं बेच देत ई असो इकर बिया ना होई तो बेचाई काहे खातिर तनी चले जाके मिलिया में कुटवा दे तनी केना कुटिया सा और तनी कुटिया सन आ कहले जी 10-15 किलो धान बाटे अब के ज्यादा रह दी और माल गए बाई का खाला किन के आई बिया खातिर। हां कहतन त किन के आई अब के बे आई रहबो कर त भैंस उस बच्चा दे से त खइया सन। हां दरवा दिए हां आ कनी वो नीक नहीं खेल लागो जान जे चोर तो का करब चल गई त रोग पीछा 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 भेज देबे के कने आवा के आ का पीछा पीछा जाई हमारा काया बउए हमारा त मरे के बा काहे जिए के देखते बड़ू दुआरे पे पर पछातना ढेलले बड़ा नहीं लहन खइला हन कि ना खइला कहां हम केतला आता के अथु मनाओ तनी का वहां के काहे पूजा तला सरे बबुआ कनी चल खा ल त खिसिया तल हम कनी त काजन हम बधरिया चल गनी त आइल होखन खइले हो ना खइला न हाथ न जल्दी आइल बबुआ जी के तरह बदल गेल बानी आ का करब अब बदलिए गुलन ओकरा मती में बुझाते नहीं कि का भइल बबू तब हम का कहे बताओ। हां कोई के मत उहे आदमी उहे लइका नु हां हे तरी कहे तो देखी हम भैया निया ना हो खबरे दूर सहूर निक लागत है ठीक है अब बिगाड़म त इहे के बिगाड़म उनका के देखो कनेउआ में पढ़ल लिखल बे समझदार में ओकरा बुद्धि व्यवहार बा बढ़िया इतना जान जा बुझाइल कने चल ना तनी दुआरे पे ऐथे धरा वो लागत रहले जी ओकर जाए के मन ना करत रहले लेकिन अब कमा के वजह से जात रहले कने वाई गई दी ना त ना जाके मन करत उ तो खुदे कहत रहे त हमरा निक लागत त का करिए करे के तनी हमार लाग जाता तब ले जाके अथु कर देतनी दरवाई दरिया में काम दी का आ कनी सुन ना का चल तनी सरसवा के पतैया तुर के ले बनी कुटिया कटवा द संगवा चल अब बुढ़ा हुआ ये ना कनो नहीं खन त ये हो गए आ उ का गइल या वसने हावा के जन जीवनिया बड़ी रुका करे ले कटवा ले तनी छोड़ द हम जाते हैं। अपने मम्मा निकलन से हमने के अपन टीम बैठे हमने के पारिवारिक वीडियो वाला वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ भी अगले वीडियो फिर से मिलेंगे बाय बाय पर रखते अपन का हो कने अपन लोगवा लेके आइलु हमर लोगवा ओइ तर छोड़ देला उ मैं का कइले बिया बकरिया नोच के नौकर हनी बकरिया नोचो से आदमिया नोचो से कुकुरा बिलरा नोचले तू काहे हमेशा टेढ़ियात रहतलु हमरा से हो आय काहे टेढ़िया तनी काहे तो हम पटाक से का जीवन जैसे उठा के लेके आई ना अरे अपने के तू अपन अनकर चिन्हेलु आदमी अलग हमरा गोतिहारा नहीं के चलावे के जी जकरा से हमरा के एलर्जी बाटे हमरा से दूर रहो हम त आदमी के गंदा लेखा बरात तनी कांट लेखा बरात तनी हो आदमी मर के बरा हो ये कुर्सी के आई नहीं बड़ू और कोनो चीज देखी के आई नहीं नहीं पर जाई में तो जबाने खींच ले हमरा उड़ जानी कि ना ना नहीं है नहीं पर जाई तो हीरा मोती लागल बाटे कोनो बाती में नहीं है को मजे में नहीं है को मन जई ह आई सब कोई के खानदान पर चढ़ी हन कपार पर केकरा खानदान पर चढ़नी है कवना के भतार के बेटा के करे जा खाता नहीं कवना के हैं तो हर एक चीज ये बरकावा
कि कौनो चीज आवत त हमर नेहर से त काहे के तू उठा के रख ले तड़ू का रखनी ह काहे दही का रखनी ह? एक बेहुड़ी दही रहल है अच्छा आ कुल दही का भइल ह हां देखनी है रौरा देखनी ह हम खैनी ह ओ राम जी अरे तन की झूठो बोले में तन क्यों नहीं के बुझाते हे दादा आ देखनी अपने आंखी की लेके मार दही चूड़ा बैठा रही सान के लाई सके साथे आ कहतड़ी देखले कौन खेलवड़िया देखल से रे दादा कौन खेलड़े देख ले लसी हमरा दिन हम 13 बार लेके गिलासे घोर घोर के पियत रहा तारे बतार के करेजा खातनी लो अब सुना होय से तारा बतार के तारा बेटा के करेजा खातनी कई ह तू कुछ ज्यादा नहीं को बोलत हो का बोलतनी का बोलतनी खाली मुड़ी झाप झाप के खाली बतियावे होता तहार खेलवड़िया सन हमर खाइल ना हाइल देखता ऐसन एकनी के आंख में एथी मरचा ढुक जा खाइल ना हाइल देखता पर बुदू सब कोई तारे के करी ना के करे कहता हाथा में हमर दही जमल बा टूटल बा आई हा अब बटोर के रख देहिब के कहता रखिया फिकिर रहो जा काम नहीं खे जैसे ही नया साड़ी फाटल बा वैसे ही तोहरो फारो कहियो देखियो तो जानबूझ के फेंक देने बकरे के चबाजो खेलवड़िया के साड़ी लूगा जी मैं लेके बैठल बानी हमारा से बोला तर हाथा ना उठ के तारा के हम साड़ी तार लूगा तारा के तरे तेल लगावा तरी ना जंतु अभी के कटवानी देखिए ना दाग देता निकर मोर सॉरी बताओ जेकरा घरे दूधो के पतो होई ओकरा घरे बहारे के चाहे सास के आई तन मने चल के गोनी खेते कन के लौकबे ना करेला अपना मन ते कन के कबो बुझाइबे ना करला तो हां बहारे के चाही कि ना करे के चाही एगो ईसु बिया ते एगो 25 बिया तन कियो कन के ना हिगरा देबेली सन अपन चूहनिया बहार के आ ध दिहसन आ ए आदमी के नु बकरा के छोड़ दिहसन आ ई नहीं के सन जाना तो बकरिया रखले बानी नु तो अपने लालची में नहीं रखले ओ कनियो के मिलत है यही बकरियन ले गहना है तो गुड़िया है तो ए मम्मी जी जब बकरी बेचाई तब का कैसन ते एगो हमरा के कान में के बनवा दी ते एगो हमरा के ती अरे अनति तो नहीं के तो होते कइले बस बेच दे फूल जाना के बस ठीक है जुड़ाइए जे बोलो आई हमारा करत करे जा दुहाई रहत हुए लेकिन का अपना मन तन मन बुझात हुए तो करे के चाही कि ना करे के चाही हैं आजी हमरा लगा रहा हट खेलवा मारो नो तो धागा गोड़ा तोड़ दे बुझाई ना काहे गड़ो तोड़ देब हम ना तोड़ देब हम ना तोड़ देब मारम एकरा खीसी मारम एकरा के कोई के खीसी मारम एकरा कोई के हम खीसी मारम एकरा के मुआइम हां ढेर भइल बड़ी थी कहिया का भइल बानी हमरा लगा रहा हम ओकर मुंह ना देखम सत भतरी के मुंह ना देखब हम लगा रहा हो जो बता ले के हो जा लगा जिंदगी भर तो तनिक अलग हो के खातिर घर में छुटल बउए बुझाई ला लगा हो जो तो ढेर ना छुटी काहे ना छुटी हम एक लुगा कटनी बकरी ले हम ही कटवनी है हम तू ही कटले हां तू ही कटले रे तू ही कटले हां के पे हाथ मत उठावा गोड़ बुझा गुल ना तू हे गोड़वा उठा के धो देता है देहिया पे हम मार देम ता हम दम कर जा काय बकरिया के मर तोरे तोनी के का जरूरत बा कपड़े पसर लगे हमर मन जौन कह तन करम बोली हमर का कहली करम ये करवावे खातिर बोलेले बड़ा ना ये करवावे खातिर ना देखला का कहले बे नौटंकी घर में नती उत सिखावेला ना बकरी चबावत यो खेलवाड़िया के लुगा त हमारा से के झगड़ा कर दिया कहो हमर बकरिया के आगा डाल दे लुगावा हम इहे कुछ काम बटुए त बकरी के भीरी काहे के पसार तो सन तोनी अब जगह नहीं के छत पे ले जाके पसार सन कर ऊपर पसार सन ओकन के आगा पसार जरूरी बा ठीक बा चलो करे जावे खा जाई कह दे ताली लगाई इसको बोल दे नती उल देवा कैसे मार दे कहीं तो मार दे नहीं ना अरे मरद के तो दम में आऊ बना के रखले बाड़ू साड़ी तो तू ही बाड़ू खुद तू साड़ी बाड़ू तार माई जैसे कहले भी नहीं हर माई के नाम मत ली काहे ना ली काहे ना ली खेलवाड़िया तू खेलवाड़ी हो तू खेला तब ना ससुर के बस में कसे रखले बाड़ू हैं चली जी आई हनी तनी हां तसा के मारती हाँ ना तू मारा ले जा गोड़वा दबा दो पलंगिया पे आई हो किस्मत हम ना जननी तो ऐसन मौगड़ा हमारा कोखी में बेटा जमी है एगो नती बेटा बड़न तू कमाते उनकर गिट्ठी भइल बउए आई नती मेहर के आचरे में लुकाई ले कर फुर्सत नहीं के मिलत एगो तो घर में बड़को बेटे न बउए आई दब कुल बुड़कोटा कोकना करवाइले बा कहता हमारा जीते जी हमर बेटा लगा ना होसन हम कहत नहीं देखनी के बांट दो 3 हिस्सा लगावा एक हिस्सा हमनी के लगी एक हिस्सा ओकनी के दियाई हम अपन हिस्सा बेच के अपना बेटी के बियाह करम ना तीन नतिया बुड़को कना नो कहत ना एगो में रहिए लोग का कही त बाप अरे बेटा पतो पे बूढ़ा बुढ़िया या लगा भइल बड़सन आज नतियू के हम बताओ तनी जिए ना देम का दम तंचो समझ में ना आवत है घर में हमरा के दम रहल बेकार मन तो करत न भैया ई छोड़ छाड़ के कहीं हम चल जाई देश दुनिया में बतावा है इतना ही बेरा हो गई अब लेना हमके है चाय देहली सन
आ ना ही पानी देहली सन। ये घर में हमके भैया रहले दम बेकार। एक एगो है पतो है सत केतना है ससुर के है सेवा करत है सन। आ ये घर में तो समझे में ना आवत है सेवा करत है सकी एक हाली बुझाता है टिकटिए पर चढ़ा के भेन दिया सन। कर जाई तो हंजन के जवन है करे के। हाँ, प्रणाम बाबूजी। आई रे बापा खुश रही ठीक बानी ना? एकदम मस्त। कब बनी है अबे? अबे तो आते भाई क्या बैग लेके तब क्या होता है आजकल? ये महाराज सब ठीक है। चल यहाँ घरे पानी वानी है पी। गहूँ पट गई ना? अरे गहूँ तो पाट गई लेकिन हमारा हाउ जवन सार हवन चल गई हवन बाहर। अच्छा आज ले आई 1 रुपया भेजना ना। अच्छा अब बताई है करज में हाजन है कुल खेतो बार है मैं कुल जोताई ला देबे के। अरे वो ही तो हम का बताई पी के गिरल रहता रोज एगो मार के। अब का हमरा से बताई। देखे आई बड़ा दिन पहले चल पानी वानी है पी ले। हाँ हाँ चली आई चल आई आई बाबूजी आई। क्या हो कहाँ जाता रू? जात रहनी बकरी कह दे। अब फोनवा काहे नहीं करत हो? फोन आवा तार बहिनी ने नंबर ब्लॉक कर देले तार कोई के नहीं बतिया के हमरा भाई से। तो ब्लैक लिस्ट में से निकाले ना आवेला? निकालो नहीं 2 बार दोनों बार डाल देली देख लेली बतियाल तो। और तो हरदम वो देखते रही हमार बहिनिया। ना देखे ले उहे कान लगा के रहली। आतना दिन के कहत नहीं कि हमर चिड़िया से दूर रह। झाड़ा होता हो फिर। हां सुबह काहे के दूर रही के छुअता ये बहिनिया कम बारी जा जा चलावा ले जा कहीं पानी ना पियो के। अरे अब यही डाल लेवे तो बाबूजी का करो? आओ तो ये निकल महाराज है कतना दिन पर आई लाई अब बताए है बतियावत ही आई कहे टेंशन है बुझा दैया के। ना चलो हम ले लेते हैं। आओ आओ लिया जा के पियावे ला पानी तो एजे है बत पूछन। हां रे खेल तो के छुआता तू 6 महीना भइल उतारे के दूध चाहता कटोरा आ लइका का पी हमार हमें जानतानी हमें तने काटी लगा मम्मी जानतानी बताई होती को लेके हम का पिए जाय दूध हवा के चाय बना के पी गईली। हमार मन करता पी दिन में 3-4 बार चाय पिए तो हां पियम रोज के रोज तो ठीक कर पहले बार तो 1 लीटर दूध आई रहलटे अभी 1 ने पुल मार लइका पिए ले मोइन दूध के 4 बार में चाय बना के पी गईली। ई लइका का पिए बेकर करेजा पी एकर के पा भर दूध करेजा पियम तारा मरदा के पियम तारा बेटी बेटा के पियम अरे ना कर ले तांडा पकड़ ले बनू ना चुप रहू सियाल बा भगवान ने करत ना बहुत हकने चुप न रहा एकर लाज बाऊ एकर के पा भर दूध दियत रहे त तू काहे ना अपन उतना तोरा के पिए के चाहिए ना। कइले बनी की लाज रही चोरी छिनारा कइले बनी की लाज रही कवना चीज के लाज जा हमारा घरे ता ढेर ना भरल ना तब कबो ना भरी नैहर में तो कुछ देखला ही ना रहू नहीं तो देख ले बनी नु ससुरा में कब काहे ना छछाइल बड़ू कहते बन जो नैहर में देख ले बनी ससुरा में कब देखे के ना मिलल बदल नहीं थरिया फेंकता चल हमरा फेंके थरिया लटा हमरा प्रणाम दी मम्मी जी। हमरा फेंके आवेला प्रणाम। देख लिया अपना बहन के रूप ओ का का कोठा के रे लतिया का के कोठ तोरा बहिन के एथी गति के घर से कोठ धरे आइल बड़ा के तरह बाजल ना जाला। बाप रे बाप सिखाइले बड़ा ना तर माई है ना सिखाइले अरे बड़ी का करी जी माई तो कुल गुण सिखाइए के भेजला सब। अब जब के अब भीतर घुसर है कि जाके का करियसन का ना करियसन। अरे नतिया तू का करे ले जो बस भाग मगर से जो देख बहस मत कर ज्यादा ठीक बोला सुनो मत खेती मार के बेइज्जत करा के मार भैया के बोला सुनो खेला बढ़िया मम्मी जी जादू ना कर डाइन सिखाता है के बोला पूछ रे के बोला हमर दीदिया का हो तो हम जाई ना रे। इहे खेलवारिया बोलाइले भाईसन हम जाने जानी हमरा भाई के मत से माई हमरा भाई के मत बाबू जी भेजला हन कि जो तनी हो जा घूम ले कितना दिन हो गेल बा तोरा घूम ले। हम आइल 12 से कहलन कि जा घूमे आओ बबुआ। नदी उतार पे डाइन का दली सा तार माटी खेती मार लेली सा और तो एक ठंडा भइल नु पर के ठंडा खाले जाके कर गइल हां मान ल सन जो तनी कर धारा ले हम खाने भाई मर के लिया बच्चा ले बच्चा रामभा ना जीती चल चल ले ले पर लगी हां चौथा चौथी बार हारा के तैयारी हम लेके जातनी जाओ जा
खटिया के पार धइले बरन बाबू मार के गोलवा तोड़ ना दिहन तू जइबू गांव में जा जा अपना मन के बल बोल तो जा हां यार नती हूं हां तोर मेहर भइल भाई सब सिखा देली सन पढ़ा देली सन अभी फोन करके कह देतन बाबूजी सिखा कैसे कर कैसे देली बात सनु। बा। आ तू जो इजले जो लेके तोर ना हमर बाबू जे तुम्हार बाबू का की सब तोर ना ह तो बाबूए गोलवा तोड़ी हम ना तोड़ हम तो छोड़ दे बाबूए मार के गोलवा तोड़ दिहन जा भयो बापा के करे लाज नहीं खे जा हो जा। ना कैसे कर ले बिया जो अब कता कता जो ना जो जा। पानी पे हमनी का पिया जा घू। हमर भाई के कौन पानी पियाई हमर भाई के कौन पियाई पानी मार के हाथ में लिया तूर बाबा दे है सने जा लिया बाबा पानी लिया बाबा तूर दे पता कौन पियाई हां जो पानी उन्हें लेके आ जा मेहरिया नती हूं कही मेहर भइल बिया अरे खेलवाड़िया ए जुगड़ा कटी पूजा बे कुल रूल सिखैले हन जना जादी बाबूजी हम का करी अब तब हमारा बाबू के माई के कोखी में जामिए गइल बिया ए महाराज आज ले हम एको एकर शिकायत ना कइले हखम ई डैनिया घर में आके एकदम कोहराम मचैले या चाय दी देखी अब अरे बुढ़ावा नतिया भाग दुआर पर जा अरे बड़ बढ़ी ना ना तारा के हो ना जा। होश में बतियाव अपन क्या हो गइल कैसे हो गइल ओए देखा तरी डाइन कइले भाई सन और भजाइल और माइल और बहिन हाँ। डाइन कइले भाई हमर भाई पर भाई पहला ओकर ही के ऐसे खोली बोला करे तरे खेलवाड़िया इतावा तो हई जे लागत कि फुरुपी मार के आइल बा ना जी बहिने तू भइल वाला में और मऊ बनल जात ल आय अरे तो हमार पेरानु ये गिटार का को तार में हरला से पहले हमर बहिन है ठीक समझा नो नहीं अपना बहिन के अगर हमारा घर में रहे के आता हम बानी तारा साथे बानी का कोनो बहिनिया त दिक्कत बा? बिगड़ाइल भइले बिया हई हई अब का हम कही का कही यही लोग के बहिन अब हई इनका के हम क्या कही हई हो त मेहर मऊ बनल जात ल न जन हमारा ई भाई हमार सर हो तोर भाई हो कैसे बोलत देखी। चल अपना गांव में चल दर खाली ले बेग चल बहिनिये में दोष नहीं खे हां भयो अपना माई के आई हो कहते घर में निकाल है जले निकाल हमारे घर में अपना बहन के ले जा धर कहा लिया जा आई भैया आई बुढ़ावा के देखा बुढ़ावा के देखा रह जाओ जी रह जी छोड़ चला चला तू मारा एकर हम कोवे ना देखता चला ये मत है एकदम फटका हिया ये थी भई बिया अरे बुढ़ावा हट जाई हटी बुढ़ावा के इसका पास मैं ये तरह अपन माई के चढ़ाई दे अरे बुढ़ावा मोरते के जा या तो तू ना मन भी रूप रेखा भी करनी तब तू कहले चल जो गांव चला जो गांव चल मैं थाना में केस करम पहले थाने में चला जा पहले बुढ़ावा पर पहले केस थाने करम में चले के हां एबे उल्टा सीधा बताई हम केस में देख लेलन बबुआ देख लेलन अपने बहन के डरामा अरे ओकर त डरामा देखते भाई हई हम अपन जीजवा हई हितवो के डरामा देख का रहनी कही है बबुआ का कही हमर बेटा एकरा के गाड़ी ना देवे के चाहिए लेकिन दम नाकिन पानी पिया के रखले बबुआ हम हाथ जोड़ते अपने बहन के लिया के जाय दी मम्मी जी गोड़ गिरत तनी अब बहिन तो ओइसे निकलिए गइल बिया हई एगो आ तू आई का लेके दौड़तला मार दे हाथ कपड़ा फाड़ दे तो केना ए तो हां रे हम मरल चाहते हैं मरल चाहते हैं बताओ दौड़त ये ले कहीं मारे खातिर ना ना तो देखते भाई उ कहां जाली जाए हम उ देखत जा तनी पीछे ही पीछे गांव घर पूरा ताकत आई दादा जाएंगी गोड़े हाथे गिर के ओकरा के लेके आएंगी चल जल्दी जी अपने मम्मा निकिरण सिंह हमने के अपन टीम है हमने के परिवार की वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ दीप दा अगला वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय